साढ़ियां छोटियां-छोटियां बच्चियां, 4-4, 5-5, 6-6 साल दियां बच्चियां भिड्डां चारा दियां जंगलै, जिसी आखदे घना जंगल। इक तीसरी चौथी पढ़दियां बच्चियां, 18-18, 20 भिड्डां रक्खियां, लेकिन एह् 3-3, 4-4 साल दियां बच्चियां जंगलै च बेहियै निहत्थियां पढ़ा दियां। में उ'नेंगी पुच्छेआ कि क्या तुसें खौफ निं ऐ किसे बालू चित्तरे दा, किसे दा? ओह् करदियां, "बालू चित्तरे कोला डरगे तां साढ़ियां भिड्डां फाकै मरी जानियां। 18 भिड्डां रक्खियां, इ'नें कु'न ऐ? अगर अस घर बेही जागियां तां इ'नें कु'न ऐ ओह् करना, कु'न ऐ चारना?" बाकी शिक्षा डिपार्टमेंट दिक्खो तुस, बिल्कुल जिसी आखदे टोटल फेलियर डिपार्टमेंट ऐ पंचैरी मोंगरी दा। में आखना कि जिन्ना चिर ZEO transfer पंचैरी दा नेईं कीता, उन्ना चिर साढ़ी जद्दोजहद जारी रौह्नी ऐ, क्योंकि निक्के निक्के बच्चे साढ़े इक जंगलै बेहियै पढ़ा करदे, बालू चित्तरे इं'दे मगर लग्गे, ते हर जंगलै चा बालू लभदे, हर घरै त्रिये चौथे घर चित्तरा लभदा। जाइयै विजिट करो ना, लोकें गी पुच्छो, हर जेह्ड़े घर जागे उ'ऐ सनांदा, "ओह् म्हाराज परले घर कल चित्तरा आए दा।" सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। दिक्खो, जेह्ड़ा असें 2-3 दिन दा जेह्ड़ा टूर गै असें उप्परे दा रक्खे दा पंचैरी मोंगरी दा, ओह्दे सरोज धार गेदे अस, अपने भंगारै गेदे, जस्सरकोट गेदे, माली गेदे, अपने ते क्रिमची मानसर एरिये च सारे बेल्ट च असें विजिट कीता। आई जाइयै असें जित्थै बी खामियां पाइयां, तो ज़्यादा पंचैरी मोंगरी बेल्ट च गै न, लड्डे च गै पाइयां गेइयां, क्योंकि उत्थै मैक्सिमम तुस इस वीडियो च बी दिक्खी लैओ, साढ़ियां छोटियां छोटियां बच्चियां, 4-4, 5-5, 6-6 साल दियां बच्चियां भिड्डां चारा दियां जंगलै, जिसी आखदे घना जंगल। इक तीसरी चौथी पढ़दियां बच्चियां, 18-18, 20 भिड्डां रक्खियां, 18-20 भिड्डां लेइयै जंगलै च गेदियां। बालू बक्खरे, चित्तरे बक्खरे। तुसें दिक्खेआ, हार्डली थोह्ड़े दिन पैह्लें कुलटियाड़ इक साढ़ी गै उत्थै दे रौह्ने आह्ली स्थानीय साढ़ी गै बच्ची उत्थै कुलटियाड़ दी, ओह् बालू ने खाई ओड़ी। लेकिन एह् 3-3, 4-4 साल दियां बच्चियां जंगलै च बेहियै निहत्थियां पढ़ा दियां। में उ'नेंगी पुच्छेआ कि क्या तुसें खौफ निं ऐ किसे बालू चित्तरे दा, किसे दा? ओह् करदियां, "बालू चित्तरे कोला डरगे तां साढ़ियां भिड्डां फाकै मरी जानियां। 18 भिड्डां रक्खियां, इ'नें कु'न ऐ? अगर अस घर बेही जागियां तां इ'नें कु'न ऐ ओह् करना, कु'न ऐ चारना?" में आखेआ, "थुआढ़े घरै च बड्डा कोई निं ऐ?" करदे, "साढ़े घरै च बड्डे सिर्फ पापा गै न, ते पापा जंदे उठी ध्याड़ी लाने, ते फ्ही असें भिड्डां बी दिक्खना पौंदियां, आपूं बी पढ़ना पौंदा।" जंगलै च पढ़ा दियां कुड़ियां, नैटवर्क, जस्सरकोट नैटवर्क नांऽ दी चीज नेईं, नैटवर्क 1% नैटवर्क होंदा, ओह् बी नेईं। स्कूलें स्टाफ दी, पूरे स्कूलें स्टाफ दी कमी। इत्थां में सारें पैह्लें आखां कि जेह्का शिक्षा माफिया जेह्ड़ा पंचैरी मोंगरी दे लड्डै जोन च चला करदा, ZEO साहब दी अध्यक्षता च ZEO जेह्का पंचैरी मोंगरी ऐ, नुहाड़ी अध्यक्षता च जेह्का माफिया, खासकर शिक्षा माफिया, उत्थै साढ़े जिला उधमपुर च चलदा प्राइवेट माफिया, इत्थै चलदा प्राइवेट माफिया ते पंचैरी मोंगरी बेल्ट च चलदा सरकारी माफिया जेह्का ZEO दा चला करदा। उत्थै टीचरें दे पैसे कट्टी ओड़ने, अपनियां मर्जियै टैक्स लाई ओड़ने, स्कूलें दा ZEO दा कोई ध्यान निं कि किन्ना स्टाफ ऐ, पैह्ली क्लासै किन्ना, दूसरी किन्ना, तीसरी किन्ना, चौथी किन्ना, समझी लैओ प्राइमरी आह्ला, मिडल आह्ला किन्ना किन्ना स्टाफ ऐ, ZEO गी कोई पता निं। ना गै कदें ZEO साहब ने चीज़ अप्रोच करना चाहिदी, उप्पर DC करना चाहिदी जां अग्गें करना चाहिदी, डायरेक्टर गी करना चाहिदी कि भाई मेरे स्कूलै स्टाफ दी कमी ऐ। में इत्थै एह् आखना चाह्न्नां कि पूरे शिक्षा डिपार्टमेंट गी, जि'यां आखदे कि इक कुड़ी ने थप्पड़ मारेआ खिच्चियै, जेह्ड़ी साढ़ी छोटी बच्ची, जेह्ड़ी बेचारी इ'यां, जि'यां एह् बच्ची जंगलै च पढ़ा करदी, इ'यां गै ओह् बच्ची बी सना दी। नुहाड़ा इंटरव्यू जिसलै मीडिया ने लैता, ओह् आखदी, "पैह्लें असें घर अपने डंगरें गी घाऽ पाना पौंदा, गोहा सोतना पौंदा, सारे कम्म घरै करियै आना पौंदा स्कूलै, फिर जाइयै अस स्कूल पुज्जने आं, पढ़ना मौका निं लगदा।" बिजली उस बेल्ट च निं जंदी तां 8-8, 10-10 घैंटे जां 2-2, 3-3 दिन बिजली दा नामो निशान निं होंदा। एह् हून में जिस दिन गेदा, अज्ज कोला 2 दिन पैह्लें, जस्सरकोट 2 दिन बिजली बंद रेही। 2 दिन बिजली बंद रौह्ने दा मतलब ऐ बच्चें पढ़ना कि'यां? एह् करदे आनलाइन, इक ते नैटवर्क निं, उप्परा बिजली नेईं, उप्परा ओह् दुनिया ज्हान दी गर्मी पवा दी, जेह्दे जली दुनिया इस गर्मियें च। बिजली डिपार्टमेंट कुंभकर्ण दी नींदर सुत्ता, शिक्षा डिपार्टमेंट कुंभकर्ण दी नींदर सुत्ते दा। ते बाकी तुस बिल दिक्खो, सारें घरें पुज्जी जंदे। बाकी शिक्षा डिपार्टमेंट दिक्खो तुस, बिल्कुल जिसी आखदे टोटल फेलियर डिपार्टमेंट ऐ पंचैरी मोंगरी दा। में आखना कि जिन्ना चिर ZEO transfer पंचैरी दा नेईं कीता, उन्ना चिर साढ़ी जद्दोजहद जारी रौह्नी ऐ, क्योंकि निक्के निक्के बच्चे साढ़े इक जंगलै बेहियै पढ़ा करदे, बालू चित्तरे इं'दे मगर लग्गे, ते हर जंगलै चा बालू लभदे, हर घरै त्रिये चौथे घर चित्तरा लभदा। जाइयै विजिट करो ना, लोकें गी पुच्छो, हर जेह्ड़े घर जागे उ'ऐ सनांदा, "ओह् म्हाराज परले घर कल चित्तरा आए दा, फलाने प्याड़ कल असें बालू लब्भेआ।" ओह्दे बावजूद बी साढ़े बच्चे पढ़ा दे। ते लेकिन तुसें दिक्खेआ, इत्थै उधमपुरै च सिटी, प्रापर सिटी च हर इक फैसिलिटी ऐ, दो दो त्रै त्रै मास्टर जेह्के घर पढ़ाने बी बच्चे आंदे। ए क्लास स्कूलें, जेह्के प्राइवेट स्कूलें बच्चे अपने पाए दे, लेकिन साढ़े बच्चे सिर्फ केह् करदे? टाह्लियां बड्ढनियां, गोहा सोतना, भिड्डां चारनियां। नुहाड़े बावजूद बी साढ़ी बच्ची ने, लांदर दी बच्ची ने सवै चा 100% नंबर लैते, हिंदी दे सवै चा 100% नंबर लैते। में उ'नें बच्चें गी सलूट करना जिंदा शोशन एह् ZEO करा करदा। ना उत्थै स्टाफ ऐ प्रापर, ना इ'न्नै कदें स्टाफ दी गल्ल कीती। लूट मार पैसें दी बक्खरी पाई दी, कुसै अपना बच्चे दा अलाउंस कढाना होऐ, ओह्दे पैसे बक्खरे देना पौंदे। उत्थै जाइयै रिश्वत देना पौंदी पंचैरी दे ZEO दफ्तर जाइयै, तैह्लूं उं'दे पैसे थ्होंदे, अलाउंस दे जेह्के बच्चें गी थ्होंदे। ओह्दे बाद च कुतै टीचर, जेह्के टीचर इस श्रेणी च गै निं आंदे न, जिं'दा टैक्स कटोना, लेकिन उं'दा बी ZEO ने टैक्स कट्टे दा। लेकिन किश ZEO दे चहेते बी हैन जिं'दा टैक्स नेईं कटोए दा जां जिं'दा टैक्स नेईं कट्टेआ गेदा। में DC साह्ब गी आखना चाह्न्नां कि एह्दी इक, जिसी आखदे, विजिलेंस इंक्वायरी होना चाहिदी, CBI inquiry ZEO दी होना चाहिदी कि इक शिक्षा डिपार्टमेंट बड़ा म्हत्तवपूर्ण डिपार्टमेंट ऐ। जिसलै इस डिपार्टमेंट च इस स्हाबै दे जिसलै कम्म चलना लगी जान, इस सतर उप्पर धंधे लगी जान चलना शिक्षा डिपार्टमेंट, ते ओह् शिक्षा निं रौंह्दा ऐ, फ्ही ओह् माफिया बनी जंदा। इस्सै लेई ZEO ने जेह्ड़ा माफिया बनाए दा, इसी ZEO गी तुरंत उत्थां ट्रांसफर कीता जा जां सस्पेंड कीता जा, अन्यथा न्हाड़े कोला थल्लै जेह्की जनता गी मंजूर निं ऐ। आने आह्ले दिनें असें लांदर, अपना लांदर हाई सकैंडरी होई, अपना मोंगरी हाई सकैंडरी होई, लड्डा हाई सकैंडरी होई, सारे स्कूलें दे बच्चें लेइयै असें सड़कै पर उतरना ते धरने प्रदर्शन उन्ने चिर जारी रौह्ने न जिन्ने चिर धोड़ी उत्थें पूरे स्कूलें स्टाफ निं थ्होग। अन्यथा जिन्ने तुसें दिक्खेआ कि साढ़े लोकें इ'नें समझा भिड्डां बक्करियां, मास्टरें, स्कूलें स्टाफ नेईं, सिड़कां जेह्कियां केइयें केइयें सालें दियां, जेह्की अपने कैंत गली टू गलियोत जेह्की सिड़क ऐ साढ़ी, एह् दिक्खी लैओ कुत्थै धोड़ी, लांदर धोड़ी इक ठेकेदार ने कम्म लेदा, मैक्सिमम 50% कोला बद्ध पेमेंट कढाई चुके दा, लेकिन लुक्क नांऽ दी चीज गै निं ऐ। हार्डली में दो त्रै दिन पैह्लें धरना दित्ता मीर च, सैकड़े लोक मेरे कन्नै खड़ोते, यूथ वर्ग, बजुर्ग साढ़े खड़ोते, असें उत्थै धरना दित्ता। ओह् आखदे टूरिस्ट ते आवा दा, टूरिस्ट काफी आवा दा, लेकिन ओह् आखदे भाई गलती होई, साढ़े आखै आई ऐ, इत्थै सिड़क दा इन्ना बुरा हाल ऐ कि गड्डियें दियां धिद्दियां लग्गी गेइयां, असें दूई बारी निं औना ऐ भाई। एह्दे कन्नै केह् होंदा कि साढ़ा टूरिस्ट ऐ जेह्का, ओह् मैंटली डिस्टर्ब होंदा, ओह् दूई बारी शायद नेईं आवै। दूई बार अगले साल होई सकदा साढ़ियां सड़कां पक्कियां होन, लेकिन जेह्ड़ा पैह्ली बारी आइयै जिस दुर्दशा साढ़े पंचैरी मोंगरी दिक्खी होग, उस टूरिस्ट ने दूई बारी निं आना। इत्थां में उ'नें लीडरें बी आखना चाह्न्नां जेह्ड़े पंचैरी मोंगरी उद्घाटन करने जंदे मेले, कम से कम उत्थै जेल्लै मेले च उद्घाटन करने जंदे, उसलै साढ़े बच्चें लेई बी लड़ाई लड़ना चाहिदी तुसें, उसलै सड़कें दी लड़ाई लड़ना चाहिदी, उसलै स्कूलें दी लड़ाई लड़ना चाहिदी, उसलै हैल्थ डिपार्टमेंट दी लड़ाई लड़ना चाहिदी, क्योंकि हैल्थ दा स्टाफ नेईं, शिक्षा दा स्टाफ नेईं, सड़कां जेह्कियां सड़कां बिल्कुल नश्ट करी दे। अपने मोंगरी च इक लिंक रोड निकलेआ, मोंगरी दा इक लिंक रोड निकलेआ छोटा जेहा, उस लिंक रोड च गड्डी क्रॉस निं होंदी ऐ। सिड़क बी जेह्की थल्ले लिंक रोड निकला, उत्थै जेह्का अपने बजरी ऐ, ओह् बी ब्लैक मूव लैल कन्नै पा दी। जेह्ड़ा ठेकेदार ने अग्गें अड्डा बनाया, उस अड्डे चा मरुति निं मुड़ी सकदी। फिर मैटाडोर जां बस जाएगी जां बाकी गड्डी जाएगी, ओह् कि'यां मुड़नी आ? इस्सै लेई आखना कि में बगैर इंजीनियरें सिड़कां बना दियां, जि'यां दिल करदा ठेकेदार आया, ठेकेदार ते औंदे गै निं हैन, जि'यां उं'दे मुंशिया कम्म होंदा, इक मुंशिया दिल करदा, उ'आं गै कम्म चला दा। जनता गी विश्वास च, कोई बी जनता गी विश्वास च लेइयै कम्म निं करा दा उस एरिये च। में DC साह्ब अग्गें रिक्वेस्ट करना कि DC साह्ब कम से कम इक दिन लड्डा विजिट रक्खो, दौरा रक्खो अपना, इक दिन मोंगरी दा रक्खो, पिच्छुआं दूबी गली दा रक्खो, खौर गली दा रक्खो, ताईं अपना इक दिन लांदर दा रक्खो, पिच्छें गलियोत दा रक्खो, अपना 3-4 दिन दा टूर रक्खो, इक थल्लै जसरकोट दा रक्खो। तुस 3 जां 4 दिन दा टूर करी ओड़गे उत्थें, तुसें पूरा दुद्धै दा दुद्ध ते पानियै दा पानी DC साह्ब गी पता लग्गी जाना कि केह्ड़ा केह्ड़ा अफसर दी नालायकी ऐ, केह्ड़ा केह्ड़ा अफसर उत्थै हफ्ता वसूली करा दा शिक्षा डिपार्टमेंट च बेहियै, केह्ड़ा अधिकारी जेह्का PWD दा उत्थै जेह्का हफ्ता वसूली करा दा, केह्ड़ा अधिकारी PMGSY दा जेह्का उत्थै ठेकेदारें कोला हफ्ता वसूली करा दा, केह्ड़े केह्ड़े लीडरें दी इ'नें लोकें गी शैह् ऐ, एह् तुसें सारा जेह्का पता उसलै लग्गना जेल्लै तुस विजिट करगे। क्योंकि जदूं दे DC साह्ब कुर्सियै पर बैठे, हलचल ते पूरा उधमपुरै च होआ करदी ऐ, ते कोई दो राय निं ऐ। जित्थै जित्थै DC साह्ब गेदा, उत्थै उत्थै जरूर कम्म जेह्का थोह्ड़ा ठीक होआ दा। अस चाह्न्ने आं कि जेल्लै पंचैरी मोंगरी DC साह्ब जाङन, उत्थै टाइमै दी लुक्क पौग ते A1 look पौग, क्वालिटी दी लुक्क पौग। फिर अस आखगे कि वाकई डिप्टी कमिशनर जेह्के उधमपुर आए दे, एह् बी इक ईमानदार, हानेस्ट न ते साढ़े ग्राएं ते प्हाड़ें दे हितैशी बी हैन, साढ़े प्हाड़ियें लोकां ते ग्राईं लोकां बी भला करी सकदे। सिर्फ शैह्रै च लुक्क पाइयै केह् करना? शैह्रै च पैह्लें गै जेह्कियां मेन सड़कां हियां, जि'यां धार रोड आह्ली होई, बिच बिच कुतै खड्डे दा इ'नें पैच पाई सकदे। इत्थै लुक्क दी इन्नी जरूरत निं ऐ। लुक्क दी जरूरत उ'नें एरियें च ऐ, जि'नें एरियें च लुक्क नांऽ दी चीज गै निं ऐ। आए दिन मोटरसाइकलें एक्सीडेंट होआ दे, बस्सें एक्सीडेंट होआ दे, लेकिन कोई बी पुच्छ मंग उ'नें लोकें दी निं ऐ। PMGSY दा जेह्का भ्रष्टाचार जेह्का चरम सीमा क्रॉस करी चुके दा, शिक्षा डिपार्टमेंट जेह्दे च असें कदें सोचा गै निं हा, ओह् बी इसलै पंचैरी मोंगरी ZEO दी रहनुमाई च उत्थै बी भ्रष्टाचार चला दा। अपने मनचाहे अफसरें दे कोला, जेह्का मनचाहे इं'दे टीचर न उं'दे कोला नेईं कट्टना, जिं'दे कन्नै जेह्के समझी लैओ कि इं'दे नेटवर्क च नेईं ऐ तां उं'दे बगैर रातीं सुत्तै गै टैक्स कट्टी ओड़ना। लेकिन इस तरीके दा गुंडा राज जेह्का पंचैरी मोंगरी ऐ, एह् भ्रष्टाचार असें नेईं चलना देना ऐ। में 3 साल पैह्लें आखेआ कि में अपने सप्लाई मोड़ा लेइयै लड्डै धोड़ी जां गलियोत धोड़ी जां खौर गली धोड़ी कोई बी भ्रष्टाचारी गी पैर रक्खने दी हिम्मत निं करै, अन्यथा क्लास सारें दी लग्गनी ऐ। कि में थोह्ड़े परसूं एह् बी दिक्खेआ अपने ताईं, अपने केह् नांऽ नुहाड़ा अपना, पंगारै PHE department आह्ले केह् करा दे, हौद बना दे। 1-1.5 मीटर जेह्का खड्डा डाउन खोदना पौंदा, फिर ओह्दे उप्पर जाला, कंक्रीट करियै जाला पाना, फिर कंक्रीट करनी। ओह्दे उप्पर इ'नें केह् कीता, इक ग्रिट खड्डा कड्ढे दा ते ओह्दे उप्पर गै कंक्रीट लगी दे करना ते ओह्दे उप्पर गै बनी जाना। पाइपां जेह्ड़ियां तां 2-2 इंच बी नेईं दब्बियां, 2 फुट पाइप जेह्ड़ी जमीन कोला थल्लै चाहिदी, ताकि उसी कोई सराग निं मारै, उसी कड्ढै नेईं। लेकिन 2-2, 4-4 इंच पाइप थल्लै कड्ढी ते उ'आं गै पाइपां बछाई ओड़ियां। एह् क्या PHE दा जेह्का माफिया, एह् बी उत्थै इंटर करी चुके दा, खासकर जेह्ड़े ठेकेदार न आए दे, ओह्दे PHE दे डिपार्टमेंट दे जेई ने कार्रवाई बी उस ठेकेदारै पर उसलै मेरे सामनै कीती ही, लेकिन जां मेरे सामनै कीती, एह् मिगी पता निं ऐ, जां मेरे पिट्ठी पिच्छें केह् होएआ। कल जां परसूं में दोबारा जाना, ओह् दोबारा चैक करना, जिस हौद गी में बंद कराई आया कि 1.5 मीटर एह्दी खुदाई होना चाहिदी, 1.5 मीटर दे बाद कंक्रीट होना चाहिदी, 1.5 मीटर कोला थल्लै असें ओह् जेह्ड़ा ऐ कि जिन्ना तेरा टैंडर ऐ ओह्दे बराबर तो कम्म करना पौना। चोरी तुकी असें एह्दे च निं करना देनी ऐ। बाकी इत्थां में फिर सनाई ओड़ां, सप्लाई मोड़ा उप्परे चोर जां भ्रष्टाचारी जाने दी हिम्मत निं करन, अन्यथा घाटा खाइयै गै आगे। कदें बी तुसें अस उत्थै गंद निं पान देगे, लूट निं मचान देगे। जै हिंद, धन्यवाद, thank U.